और आइए, फिर से एक और रागनी कहने का मौका दिया गया आप सभी के सामने। और यहीं पर थोड़ी सी दूर गांव पड़ता है टीला, उन्होंने वहाँ के एक बहुत अच्छे कवि हुए हैं आदरणीय राम रतन जी, उनका एक बहुत ही फेमस किस्सा है और वो किस्सा है कारक सावलदे का। बहुत ही अच्छा किस्सा लिखा है आदरणीय कवि जी ने और उसी किस्से में से एक रागनी मैं आपके सामने रखूंगी। अगर इजाजत हो तो एक बार जोरदार ताली बजा के। बार बार धन्यवाद। और आइए कि जब वो राजा कारक रानी सावलदे का गोणा करने के लिए पहुंच जाते हैं और रानी सावलदे राजा कारक को मना करती है कि महाराज, मेरा मन घबरा रहा है, अभी हम नहीं जाएंगे। लेकिन राजा नहीं मानता। जब आदमी की बुद्धि काम नहीं करती तो ऐसा ही होता है। उस टाइम राजा कारक रानी सावलदे की नहीं मानते और जाने की कह देते हैं कि आप तैयार हो जाएं। रानी सावलदे 16 श्रृंगार करके कैसे तैयार होती है, क्या बताया रागनी में, सुनिएगा। हेलो। और इस रागनी को, इस गुड़िया को, इस बच्चे को पंडित जी राम रतन की रागनी पे और सरिता की गाई हुई पे 1100 रुपए देते हैं और 500 रुपए हमारे भगत जी टीला मोड़ से देते हैं। चाहूंगा एक बार इनके लिए एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली, जोरदार। मेरे पड़ोसी गांव मंडोला से सोनू ओबीसी मंडोला 1100 रुपए देते हैं। भाई का बार बार, बार बार धन्यवाद करता हूँ, बार बार धन्यवाद। और बता बताते हैं मेहरबानों कि जो रानी सावल दे थी, हमारे बड़े बुजुर्ग बताते हैं कि वो देखने में बड़ी ही सुंदर थी। और रानी सावल दे कैसे श्रृंगार करके चलती है, क्या बताया दूसरी बात में। हो गोरी गोरी, गोरी गोरी भुजा रेशमी, गोरी गोरी भुजा रेशमी, कुर्ती घाली बदन में, जण फागण में होली पिंगले झल उठे लाल अगन में। उठे लाल अगन में। अरे बीच चौमासे कातक लगते ही, बीच चौमासे कातक लगते ही, चंदा खिला गगन में। जगमग जगमग जोत दिवाली सी होरी आंगन में। सी होरी आंगन में। हो सब सखियों को करी नमस्ते, सब सखियों को करी नमस्ते। साहू तैयार हुई थी, साहू तैयार हुई थी। और 100-100 रुपए से हमारी इस रागनी पर हमारी पार्टी का मान सम्मान किया, उनका तहे दिल से बार बार धन्यवाद करती हूँ। ये बात छोरे। और आदरणीय प्रेमपाल कश्यप जी 200 रुपए से हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं, उनका तहे दिल से हाथ जोड़ करके बार बार धन्यवाद करते हैं। क्या बताया? हाँ? धन्यवाद। हो माँ बापों ते, हो माँ बापों ते मिल सावल दे, माँ बापों ते मिल सावल दे, धोरे धोरे आई। सनमुख छींक हुई आगे तै, आगी बांझ लुगाई। आगी बांझ लुगाई। हे रे डोला ठा कहार चले रे, डोला ठा कहार चले रे, नंगे सर हरजाई। काग शीश पे ललकारा गई, आगा काट बिलाई। आगा काट बिलाई। हो बड़ खोखर में उल्लू बोला, बड़ खोखर में उल्लू बोला, गोपी पार हुई। और धरती पर सावल दे, बाहू तैयार हुई थी, बाहू तैयार हुई थी। और भाई, मेरे छोटे भाई लीलू प्रमुख जी के भाई मैनू पाल जी, जहां भी हो वो स्टेज पे आ जाएं। 1100 रुपए देते हैं वे, उनके लिए एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली हो जाए मैनू पाल जी की, जोरदार। और मेहरबानों, राजा कारक रानी सावल दे का डोला लेकर के चल देते हैं और रास रास्ते में कैसे सोण कुसोण होते हैं। रानी सावळदे राजा कारक को मना करती है जाने के लिए, लेकिन राजा कारक नहीं मानते। रानी सावळदे का डोला लेकर के चल देते हैं और रास्ते में कैसे सोण कुसोण होते हैं और कवि ने कितनी अच्छी बात लिखी है, क्या बताया? हो बाहर गाम तै, हो बाहर गाम तै मोर नाच रह्या, बाहर गाम तै मोर नाच रह्या, सोण कुसोण करे धां। सामी कुत्ता, हे रे सामी कुत्ता, सर झाड़े चले, ऊपर सरप तिरे था।